अनुपमा में ए समय काफ़ी दिलचस्प ट्रैक देखे के मिलत हटे। ए दिन अधिक और पाखी लाइमलाइट में बनल बाना। एक और जहां अधिक का साजिश खत्म नइखे हो तो वहीं पाखी उनके प्यार के दिखावा में फंसल जातली। अभी तक सब केहू देखल कि अधिक कैसे पाखी के अपने प्यार में बहलावत फुसलावत ना। जेकरे बाद पाखी रक्षाबंधन खातिर शाह हाउस के लिए निकलतली और उ पहुंचत नइखी। आज के एपिसोड में एके लेके काफ़ी ड्रामा होके वाला बा। अनुपमा अधिक के खिलाफ पुलिस में मामला भी दर्ज करा दिले बाली, लेकिन ये सब के बावजूद पाखी नइखे मिलत। जानी आगे आवे वाले एपिसोड में का होई। अनुपमा के अपकमिंग प्रोमो में देखे के मिलता कि अनुज और अनुपमा परेशान होकर पाखी के ढूंढत हटे लोग। अनुज पुलिस से पूछत ना कि पाखी के कुछ पता चलल, तो जवाब मिलता कि एगो लड़की के एक्सीडेंट भइल बा और ओकर डिस्क्रिप्शन तोहरी बेटी से मिलत हटे। अब वनराज काफ़ी परेशान बना और एगो सीन में दिखावल जाता है कि वो अचानक उठ खड़ा होता ना और उनके हाथ से फ़ोन गिर जाता। ये सीन से ऐसा लगा था कि जरूर उनको कोनो बुरा खबर मिलल बाटे। एक बाद सीन कट होता और देखावल जाता कि अनुपमा और अनुज शाह हाउस पहुंचल बा ना। अब शाह हाउस में अनुपमा बा के गले लागत अली और फूट फूट कर रोवत अली। ये दौरान वनराज भी एगो पिता के तौर पर बुरी तरह से टूट जाता ना। अनुपमा बा के गले लग के कहत अली, बा बा हमारी स्वीटी बा। अब ये प्रोमो से अभी तक ये साफ नहीं होत कि जौन लड़की के एक्सीडेंट भइल बा उ पाखी है या कोनो और। कहीं ऐसा तो नहीं है कि मेकर्स पाखी का चैप्टर ही खत्म कर दिया ना और एक्सीडेंट में उनका मौत हो गई। ये सब तो आवे वाले एपिसोड में पता चली। बाकी अपडेट के लिए देखत रहिए आप ABB भोजपुरिया।